2 चमचो तेल घालू, 1 चमचो चणा डाळ, 1 चमचो उर्दा डाळ, 1.5 चमचो कोथमिरी पालो, 1 चमचो जिरे, अर्धा चमचो सासम, एक अर्धा चमचो मिरी, मेथी 4च घालू जाय आणि हिंग एक इतले घातल्यार पुरो, लवंग एक 5-6 घातल्यार जाता, इंचभर चक्के घालू जाय, मागीर बेडगी मिरसांग एक 10-12 घालू जाय। हे घालून पहिले भाजून घेऊ जाय बरे। हे जाले की मागीर हातूंत खोबरे घालू जाय, सोय तांबडे जाऊपर्यंत भाजू जाय। हे तांबडे जाले की 2 मिनट अशी दवरून थंड जाले की मागीर इल्ले हळदी पूड घालू जाय अर्धा चमचो आणि आमटण मागीर थंड जाले की मिक्सरात वाटू जाय। आणि भाजी काय काय जाय ते तेंडली, बटाटो, बीन्स, गाजर, वांगण, मसगसांग, मागीर हे एक कुकरात घालून एक शिटी काढू शकता। शिजेल्ले हे भाजी सगळी हातूंत घालया, मीठ घालया, मागीर हे वाटप, हे गंद वाटू जाय, गोड घालू जाय, ते टेस्टाक कशें। आमगेले हे कोळंबो आतां रेडी जाला। आतां हाका आमी एक फोडणी घालया। तेल बरें तापलें की नाल्ला तेलच घालू जाय, सासम घालया, सुकी मिरसांग, बेडगी आणि फोडणी घाल। हे आतां आमगेलो कोळंबो रेडी जाला।